Hi, good evening to all. I welcome you all to the गिल्स मेंटोर ऑनलाइन ई लर्निंग चैनल। जैसे कि आप सब जानते हैं हमारी पॉलिटी की सीरीज़ चल रही है, आज उसका क्या है पार्ट 8। मैं उम्मीद करती हूँ आप सब ने पहले 7 पार्ट्स देख लिए होंगे, वो भी बहुत क्या है यूज़फुल है आपके आने वाले हर गवर्नमेंट एग्ज़ाम के लिए, जैसे कि मार्कफेड, PSBE क्लर्क, रेलवे, NTPC, SSC, CHSL, CGL। तो आज की सीरीज़ को शुरू करते हुए आज का हमारा फर्स्ट क्वेश्चन, provisions of having a UPSC and a Public Service Commission PSC for states are enshrined in which part and in which article। इसका क्या मतलब है, जो हमारे UPSC के होते हैं एक पूरी कमीशन होती है और हमारी PSC की एक कमीशन होती है, वो सब कौन से पार्ट और कौन से आर्टिकल में हमारे कॉन्स्टिट्यूशन में दिए गए हैं कि ऐसा होना चाहिए। कौन से में दिए गए हैं? पार्ट 15, Article 315 to 324, Part 14, Article 308 to 323, Part 14, Article 315 to 323, Part 14, Article 308 to 318। किसी को पता है इसका आंसर? हाँ जी, किसी को पता है ਇਹਦਾ आंसर? दसो ਇਹਦਾ आंसर की है? बी ऑप्शन। की आंसर है? बी ऑप्शन। मैं थोड़ा मार्कर चेंज कर दा। की ऑप्शन है बी ऑप्शन, दैट इज पार्ट 14 आर्टिकल 308 टू आर्टिकल 323। नेक्स्ट क्वेश्चन, मैच द फ्लोइंग आर्टिकल ਨੂੰ ਕਿ 19th ਆਰਟੀਕਲ ਕਿੰਨੇ ਵੇਰੀਅਸ ਉਹਦੇ ਡਿਫਰੈਂਟ ਪਾਰਟਸ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਕਿਹੜੇ ਨਾਲ ਲਿੰਕਡ ਹੈ। 19 ਆਰਟੀਕਲ ਕੀ ਹੈਗਾ? ਆਪਣਾ ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟ ਹੈਗਾ ਨਾ। ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟ ਡਿਸਕਸ ਕਰਾਂਗੇ, ਜਿੱਦਾਂ ਆਪਾਂ ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਡਿਊਟੀਜ਼ ਤੇ DPSPs ਨੂੰ ਡਿਸਕਸ ਕੀਤਾ ਸੀ। ਆਰਟੀਕਲ 19(1)A ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ? ਆਰਟੀਕਲ 19(1)C ਵਿੱਚ ਕੀ ਦਿੱਤਾ ਗਿਆ? ਆਰਟੀਕਲ 19(1)E ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ? ਤੇ ਆਰਟੀਕਲ 19(1)T ਵਿੱਚ ਰਾਈਟ ਟੂ ਰਿਜ਼ਾਈਡ ਐਂਡ ਸੈਟਲ ਇਨ ਐਨੀ ਪਾਰਟ ਆਫ ਦ ਕੰਟਰੀ, ਰਾਈਟ ਟੂ ਫਾਰਮ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਔਰ ਯੂਨੀਅਨਸ, freedom of speech and expression, right to practice any profession or carry on any occupation, business or trade। ਪਤਾ ਹੈ ਕਿਸੇ ਨੂੰ? ਆਰਟੀਕਲ 19(1)A ਵਿੱਚ ਕੀ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸਾਨੂੰ? ਫਰੀडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रैशन। ਕੀ ਦਿੱਤਾ ਗਿਆ? ਫਰੀडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रैशन। ਆਰਟੀਕਲ 19(1)C ਵਿੱਚ ਕੀ ਦਿੱਤਾ? ਰਾਈਟ ਟੂ ਫਾਰਮ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਔਰ ਯੂਨੀਅਨ। ਕੱਲ੍ਹ ਮੈਚ ਦਾ ਫੋਲੋਇੰਗ ਕਰਵਾਉਣ ਦਾ ਇੱਕ ਤਰੀਕਾ ਦੱਸਿਆ ਸੀ ਨਾ, ਐਲੀਮੀਨੇਟ ਕਰਨਾ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ। ਅਗਰ A ਦਾ 3 ਹੋਇਆ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਐਲੀਮੀਨੇਟ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸਾਡਾ ਕੀ ਆਨਸਰ ਹੋ ਸਕਦਾ? A ਦਾ 3 ਹੋਇਆ ਮਤਲਬ B ਆਪਸ਼ਨ ਸਾਡਾ ਕੀ ਹੈ? ਕੈਂਸਲ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਹੁਣ B ਦਾ ਕੀ ਹੈ? 2 ਹੈ। B ਦਾ 2 ਹੈ। ਹੁਣ B ਦਾ 2 ਕਰਦੇ ਹੋਏ ਸਾਡਾ ਐਲੀਮੀਨੇਟ ਕੀ ਹੋ ਜਾਏਗਾ? A ਅਤੇ C ਦੋਨੋਂ ਐਲੀਮੀਨੇਟ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਸੋ ਬਚਿਆ ਕੀ? D, ਮਤਲਬ ਆਨਸਰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? D। ਅਗਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੋ ਦੇ ਵੀ ਆਨਸਰ ਮੈਚ ਦੇ ਫੋਲੋਇੰਗ ਪਤਾ ਲੱਗ ਗਏ ਅਤੇ ਤੁਹਾਡਾ ਕਿਸਮਤ ਵਧੀਆ ਹੋਏ ਕਿ ਆਪਸ਼ਨਸ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਣ, ਐਲੀਮੀਨੇਟ ਹੋ ਗਏ, ਅਤੇ ਸਿੱਧਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਨਸਰ ਆ ਜਾਂਦਾ D। ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੋ ਦੇ ਆਨਸਰ ਨਹੀਂ ਵੀ ਪਤਾ, ਮੈਚ ਦਾ ਫੋਲੋਇੰਗ ਹਮੇਸ਼ਾ ਐਲੀਮੀਨੇਟ ਨਾਲ ਕਰਨਾ ਆਪਾਂ। ਚਲੋ ਆਓ ਆਪਾਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਸਾਰਾ ਡਿਸਕਸ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਇਹਨੂੰ। 19(1)A ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਫਰੀडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रैशन। 19(1)C ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ? ਰਾਈਟ ਟੂ ਫਾਰਮ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਔਰ ਯੂਨੀਅਨ। 19(1)E ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਰਾਈਟ ਟੂ ਰਿਜ਼ਾਈਡ ਐਂਡ ਸੈਟਲ ਇਨ ਐਨੀ ਪਾਰਟ ਆਫ ਦ ਕੰਟਰੀ। 19(1)T ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਰਾਈਟ ਟੂ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਐਨੀ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਔਰ ਕੈਰੀ ਆਊਟ ਐਨੀ ਆਕੂਪੇਸ਼ਨ। ਸੋ A ਦਾ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? 3, B ਦਾ 2, C ਦਾ 1 ਐਂਡ D ਦਾ 4। ਠੀਕ ਹੈ। 19th ਆਰਟੀਕਲ ਕਿਹਦੇ ਅੰਦਰ ਆਉਂਦਾ? ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟਸ ਦੇ ਅੰਦਰ। ਤੁਸੀਂ ਦੱਸਣੇ ਆ ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟਸ ਕਿੱਥੋਂ ਬੋਰੋ ਕੀਤੇ ਸੀ ਅਤੇ ਕਿਹੜੇ ਪਾਰਟ ਦੇ ਅੰਦਰ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ। ਕੱਲ੍ਹ ਆਪਾਂ ਵੈਸੇ ਸਾਰੇ ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟਸ ਕੀ ਹੈ ਡਿਸਕਸ ਕਰਾਂਗੇ ਦੁਬਾਰਾ। ਜਿਹੜੇ ਰਹਿ ਗਏ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡਿਟੇਲ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਹੋ ਗਏ ਹੋਏ ਨੇ ਉਹ ਮੈਂ ਨਾਲ ਸਲਾਈਡਸ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰਵਾਵਾਂਗੀ। ਠੀਕ ਹੈ। ਨੈਕਸਟ ਕੁਐਸਚਨ, ਮੈਚ ਦ ਫੋਲੋਇੰਗ। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿੰਨੇ ਪਾਰਟ ਨੇ ਆਪਣੇ ਕੌਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ? ਇਹ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ 'ਚ ਆਨਸਰ ਕਰਨਾ ਕਿੰਨੇ ਪਾਰਟ ਨੇ ਆਪਣੇ ਕੌਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ। ਪਾਰਟ 1 ਕੀ ਹੈ? ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਾਇਆ ਸੀ ਪਾਰਟ 1। ਚਲੋ ਤੁਹਾਨੂੰ ਅਗਰ ਪਾਰਟ 1 ਨਹੀਂ ਪਤਾ ਪਰ ਪਾਰਟ 3 ਤਾਂ ਪਤਾ ਹੋਏਗਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਕੀ ਹੈ ਪਾਰਟ 3? ਫੰਡਾਮੈਂਟਲ ਰਾਈਟਸ। ਪਾਰਟ 2 ਵੀ ਕਰਾਇਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਸਿਟੀਜ਼ਨਸ਼ਿਪ। ਪਾਰਟ 2 ਅਤੇ ਪਾਰਟ 3
ਇਹਦਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਪਾर्ट 2 ਕੀ ਹੈ? ਸਿਟੀਜ਼ਨशिप। पार्ट 3 ਕੀ ਹੈ? फंडामेंटल राइट्स। एलिमिनेट करते हुए आंसर ਨੂੰ करिए। बी ਦਾ ਕੀ है? 1। बी ਦਾ अगर 1 है तो अपना ए ऑप्शन भी एलिमिनेट हो गया, सी ऑप्शन भी एलिमिनेट हो गया। तो डी ਦਾ ਕੀ है? 3। डी ਦਾ 3 करते हुए अपना ਕਿਹੜਾ ऑप्शन एलिमिनेट हो गया? बी ऑप्शन एलिमिनेट हो गया। बच्चा की आंसर च डी। सो करैक्ट आंसर की होया अपना डी। सो इतों की पता लग गया कि पार्ट 9 की है? पंचायती राज। ते पार्ट 1 की है? द यूनियन एंड द टेरेटरी। ठीक है। नैक्सट क्वेश्चन आर्टिकल्स नाल एबोलिशन ऑफ सारे इंपॉर्टेंट आर्टिकल्स ने। एबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी आर्टिकल तुहानूं मैं करवाया सी। एबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी आर्टिकल 17। वीडियो नूं शेयर कर दो ताकि तुहाडे सारे फ्रेंड्स भी आ जान, ऑनलाइन लाइव आ जान। जल्दी जल्दी शेयर कर दो। एबोलिशन ऑफ टाइटल्स किहड़ा आर्टिकल है? टाइटल्स दस्सिया सीगा, जिद्दां कि आपां महाराज नहीं लगाना किसी दे अगे, आर्टिकल दस्सिया होया है भी। एबोलिशन ऑफ टाइटल्स आर्टिकल 18। एबोलिशन ऑफ चाइल्ड लेबर आर्टिकल 24। प्रोबेशन ऑफ ट्रैफिक इन ह्यूमन बींग्स ये भी करवाया होया आर्टिकल 23। सो ए दा की होया? 4 नहीं, ए दा 3, बी दा 4, सी दा 1 एंड डी दा 2। सो करैक्ट आंसर की हो जाएगा? ए दा 3, बी दा की किता आपां 4, ए दा 3, बी दा 4। सो करैक्ट आंसर की हो गया? सी दा 1 एंड डी दा 2। करैक्ट आंसर हो गया अपना सी ऑप्शन। ठीक है। नैक्सट क्वेश्चन। होप तुहानूं इत्थे तक समझ लग गए होणगे। इंपॉर्टेंट आर्टिकल्स और पार्ट्स करवाए ने। हुण आर्टिकल 340 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया प्रोवाइड्स फॉर द अपॉइंटमेंट ऑफ अ कमीशन टू इन्वेस्टिगेट द कंडीशन फॉर द इंप्रूवमेंट ऑफ। मतलब जिहड़ा आर्टिकल 340 है कॉन्स्टिट्यूशन दा इंडिया दा, की प्रोवाइड करदा? अपॉइंट करना किसी कमीशन नूं, इन्वेस्टिगेट करना किहड़ी किहड़ी कंडीशन नूं, मतलब किस चीज़ की इंप्रूवमेंट नूं लैके आपां एक कमीशन बनाई हुई है आर्टिकल 340 के अंडर। ए ऑप्शन शेड्यूल्ड कास्ट एंड शेड्यूल्ड ट्राइब्स, सोशली एंड एजुकेशनली बैकवर्ड क्लासेस, सोशली एंड इकनॉमिकली बैकवर्ड क्लासेस, एजुकेशनली एंड इकनॉमिकली बैकवर्ड क्लासेस। की किहड़ा की आंसर है इहदा? ए पार्ट शेड्यूल्ड कास्ट शेड्यूल्ड ट्राइब्स दे आर्टिकल 340। ठीक है। आर्टिकल 340 ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया की प्रोवाइड कर दी? अपॉइंटमेंट करनी कमीशनस की, इन्वेस्टिगेट करना कंडीशनस नूं फॉर द इंप्रूवमेंट ऑफ शेड्यूल्ड कास्ट एंड शेड्यूल्ड ट्राइब्स। नैक्सट क्वेश्चन ड्यूरिंग द प्रोक्लेमेशन ऑफ नैशनल एमरजेंसी, जो अपनी नैशनल एमरजेंसी लगती है, नैशनल एमरजेंसी किहड़े आर्टिकल के अंडर आती है? आर्टिकल 350। दसो 352 के 356? ऑप्शन देती किहड़े अंडर आती है? आर्टिकल 352 के अंडर आती है। किहदे अंडर आती है नैशनल एमरजेंसी? आर्टिकल 352। पिछली वीडियोज़ तुहानूं करवाए गए हैं, जिन्होंने नहीं देखे वीडियोज़ जाके देख सकते हो। गिल्स मैंटोर के चैनल उत्ते पईयां होईयां ने सारी वीडियोज़। ठीक है। जो एमरजेंसी लगती है नैशनल, उदों की होंदा अपने सारे फंडामेंटल राइट्स सस्पेंड हो जाते हैं कि कल्ला आर्टिकल 20 ते 21 सस्पेंड हो जाता है। कैन नॉट बी सस्पेंडिड, उन्होंने आप सस्पेंड नहीं कर सकते। आर्टिकल 32 नूं भी सस्पेंड नहीं कर सकते। आर्टिकल 19 कैन नॉट बी सस्पेंडिड। आर्टिकल 32 बारे तुसीं दसना मैं की करवाया होया, इनू की कहते हैं। ठीक है। की हो सकता है आंसर क्वेश्चन मैं करवाया होया प्रीवियस वीडियो वैसे। आर्टिकल 20 एंड 21 कैन नॉट बी सस्पेंडिड। हुण तुसीं आर्टिकल 20 ते 21 मैंने दसने ने हुंदे की है, इहदे विच की सीगा? आर्टिकल 20 ते 21 कैन नॉट बी सस्पेंडिड। जदों अपनी नैशनल एमरजेंसी लगती है उदों किहड़ा आर्टिकल नहीं सस्पेंड होंदा? आर्टिकल 20 ते 21 सस्पेंड नहीं होंदा। बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है, बहुत प्रीवियस ईयर्स विच आया होया है। ठीक है। आर्टिकल 20 ते 21 कैन नॉट बी सस्पेंडिड। नैक्सट क्वेश्चन द ओनली प्रेजिडेंट ऑफ इंडिया, द only president of India who was elected unopposed is Dr. Radhakrishnan, Dr. Zakir Hussain, Neelam Sanjeeva Reddy, Fakhruddin Ali Ahmed। केड़ा सिर्फ कल्ला प्रेजिडेंट है? ओनली द
only president of India who was elected unopposed? ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਤਾ? C. ਨੀਲਮ ਸੰਜੀਵਾ ਰੈਡੀ। ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਕੁਐਸਚਨ ਹੈ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਪੇਪਰਾਂ 'ਚ ਆਇਆ ਹੋਇਆ ਹੈ। ठीक है, नीलम संजीवा रेड्डी। नेक्स्ट क्वेश्चन, विच इज़ ट्रू रिगार्डिंग द प्रेजिडेंट ऑफ इंडिया? प्रेजिडेंट ऑफ इंडिया नूं लैके किहड़ी चीज़ की है सही दसी गई है इहदे विच? ही इज़ चीफ एग्जीक्यूटिव, ही इज़ द सुप्रीम कमांडर ऑफ द आर्म्ड फोर्सिस, ही इज़ द टिटलर हैड ऑफ द स्टेट, ही इज़ अ पार्ट ऑफ द यूनियन लैजिसलेचर। किहड़ी चीज़ सही है? ही तुहानूं दस्सिया होया है किहड़ी चीज़ सही है। ਇਹ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੋਏਗਾ, ਹੈਡ ਆਫ ਦ ਸਟੇਟ ਪਹਿਲੇ ਲੈਕਚਰ 'ਚ ਕਰਾਤਾ ਸੀਗਾ। ਸੁਪਰੀਮ ਕਮਾਂਡਰ ਆਫ ਆਰਮਡ ਫੋਰਸਿਸ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਹੈ। ਹੀ ਇਜ਼ ਅ ਪਾਰਟ ਆਫ ਯੂਨੀਅਨ ਲੈਜਿਸਲੇਚਰ, ਇਹ ਵੀ ਠੀਕ ਹੈ। ਹੀ ਇਜ਼ ਅ ਚੀਫ ਐਗਜ਼ੀਕਿਊਟਿਵ। ਸੋ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਸਟੇਟਮੈਂਟਸ ਕੀ ਨੇ? ਟਰੂ ਨੇ। ਸੋ ਆਂਸਰ ਕੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਆਪਣਾ? ਡੀ ਪਾਰਟ। ਠੀਕ ਹੈ। ਨੈਕਸਟ ਕੁਐਸਚਨ, ਐਨ ਆਰਡੀਨੈਂਸ ਪ੍ਰੋਮulgated ਬਾय ਦ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ। ਆਰਡੀਨੈਂਸ ਕਿਹੜੇ ਆਰਟੀਕਲ ਦੇ ਅੰਡਰ ਆਉਂਦੀ ਹੈ? ਆਰਡੀਨੈਂਸ ਆਉਂਦੀ ਹੈ ਆਪਣੇ ਆਰਟੀਕਲ 1, 2, 3। ਅਤੇ ਆਰਡੀਨੈਂਸ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹ ਵੀ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ, ਜਦੋਂ ਆਪਣੀ ਲੋਕ ਸਭਾ ਅਤੇ ਰਾਜ ਸਭਾ ਸੈਸ਼ਨ ਦੇ ਅੰਡਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਅਤੇ ਉਦੋਂ ਕੋਈ ਅਗਰ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਬਿੱਲ ਨੂੰ ਪਾਸ ਕਰਵਾਉਣਾ ਤਾਂ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਉਹਨੂੰ ਕਰ ਸਕਦਾ। ਠੀਕ ਹੈ। ਐਨ ਆਰਡੀਨੈਂਸ ਪ੍ਰੋਮulgated ਬਾय ਦ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਵਿਲ ਲੈਪਸ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਆਫਟਰ ਦ 2 months। ਲੈਪਸ ਕਰ ਜਾਏਗੀ। ਵਿਲ ਲੈਪਸ ਔਨ ਦ ਐਕਸਪਾਇਰੇਸ਼ਨ ਆਫ 6 weeks from the meeting of the parliament, will automatically become a law after 6 months, will continue to be in force till it is suppressed by an act of the parliament। ਕੀ ਆਨਸਰ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ? ਇਹਦਾ ਆਨਸਰ ਹੈ ਬੀ ਆਪਸ਼ਨ। will lapse on the expiration of 6 weeks from the meeting of the parliament। ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਆਪਣੀ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਮਿਲੇਗੀ ਉਦੋਂ 6 ਹਫ਼ਤਿਆਂ ਬਾਅਦ ਉਹ ਬਿੱਲ ਨੂੰ ਲੈਪਸ ਹੋ ਜਾਏਗਾ ਅਤੇ ਨੋਰਮਲ ਪ੍ਰੋਸੀਜਰ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ। ਠੀਕ ਹੈ। अगला क्वेश्चन, अपॉइंटमेंट ऑफ द मैंबर ऑफ काउंसिल ऑफ मिनिस्टर इज़ मेड बाय द प्रेजिडेंट। ਜਿਹੜੇ काउंसिल ऑफ मिनिस्टर्स की अपॉइंटमेंट करता वा प्रेजिडेंट, वो किवें करदा? ऑन द एडवाइस ऑफ प्राइम मिनिस्टर, इन हिज ऑन डिस्क्रिमिनेशन, ऑन द एडवाइस ऑफ द वाइस प्रेजिडेंट, ऑन द बेसिस ऑफ इलैक्शन रिजल्ट। किहदे नाल करदा वा अपॉइंटमेंट? ऑन द एडवाइस ऑफ प्राइम मिनिस्टर। ठीक है, इंपॉर्टेंट है क्वेश्चन तो कन्फ्यूज़ भी बहुत होंगे ने। ऑन द एडवाइस ऑफ प्राइम मिनिस्टर। नैक्सट, विच ऑफ द फॉलोइंग इज़ करैक्ट? ਇਹਦੇ ਚੋਂ ਕੀ ਕਰੈक्ट है? विच ऑफ द फॉलोइंग इज़ करैक्ट? इफ बोथ द प्रेजिडेंट एंड वाइस प्रेजिडेंट रिजाइन, द स्पीकर ऑफ लोक सभा विल एक्ट एज प्रेजिडेंट टिल अ न्यू प्रेजिडेंट इज़ इलैक्टेड। ਇਹ ठीक है, ਇਹ मैं करवाया सी। ਇਹ गलत है। कौन होंदा है? चीफ जस्टिस ऑफ इंडिया। ठीक है। The Constitution of India prescribes both the minimum and maximum age limit for contesting the presidential election। सही है कि गलत है? गलत है। मिनिमम तो दसी गई की है प्रेजिडेंट की, दसनी है, मैं करवाई सी पिछले लेक्चर च। मैक्सीमम एज नहीं होंदी। ठीक है, टर्म होंदा है। इन द इवेंट ऑफ रेजिग्नेशन ऑफ द प्रेजिडेंट, the vice president will act as presidential for the residual period of the president tenure। ਇਹ ਸਹੀ ਹੈ? ਇਹ ਗਲਤ ਹੈ। ਵਾइस प्रेजिडेंट सिर्फ 6 months लिए बनता, उस तो ज़्यादा नहीं बन सकता। नवी इलैक्शन सानू इलैक्ट करनियां पैणगियां। इन इंडिया द प्रेजिडेंट इज़ द पार्ट ऑफ पार्लीमेंट। ए स्टेटमेंट की है? करैक्ट है। बाकी तीनों की सीगियां? गलत सीगियां। ठीक है, किहड़ी करैक्ट सीगी? सिर्फ डी ऑप्शन की सी अपना करैक्ट। Who has the authority to remove the vice president from his office before the expiry of his term? किहदे कोलों अथॉरिटी हुंदी है कि वो वाइस प्रेजिडेंट नूं रिमूव कर सके उहदी टर्म एक्सपायर होने तो पहले? राज्य सभा, पार्लीमेंट, लोक सभा, सुप्रीम कोर्ट। किहदे कोल अथॉरिटी हुंदी? Who has the authority to remove the vice president from his office before the expiry of his term? राज्य सभा, पार्लीमेंट, लोक सभा, सुप्रीम कोर्ट। राज्य सभा को, राज्य सभा ओनली, राज्य सभा ओनली। क्यों? क्योंकि वाइस प्रेजिडेंट की है? चेयरमैन होंदा राज्य सभा का सिर्फ, तो एक्स ऑफिशियो चेयरमैन कहा जाता है। इनू एक्स ऑफिशियो क्यों कहते हैं आप वाइस प्रेजिडेंट को? क्योंकि एक ये कोल वाइस प्रेजिडेंट की पोस्ट है, एक वाइस प्रेजिडेंट हट के एक एक्सट्रा पोस्ट है राज्य सभा के। ठीक है, यह क्वेश्चन की है? इंपॉर्टेंट है।
राज्य सभा। इत्थे सी नहीं आंसर आना सीगा ए, कल्ला राज्य सभा। ठीक है, ए आंसर है, इनू करैक्ट कर लेना, ए आंसर है। ठीक है, नेक्स्ट ऑप्शन, नेक्स्ट क्वेश्चन सॉरी। When the chairman of Rajya Sabha act as a president, the duties of the chairman are performed by। chairman कौन है राज्य सभा दा? पिछले क्वेश्चन च दस्सिया वाइस प्रेजिडेंट। की किया जाता है? एक्स ऑफिशियो। द ड्यूटीज ऑफ चेयरमैन एंड परफॉर्म्ड बाय हिमसैल्फ। ਜਿਹੜੀ ਫਿਰ ਚੇਅਰਮੈਨ ਦੀ ਡਿਊਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਰਾਜ ਸਭਾ ਦੀ, ਉਹ ਕੌਣ ਪਰਫਾਰਮ ਕਰਦਾ ਹੈ? ਉਹ ਖੁਦ ਹੀ। ਨਿਊਲੀ ਇਲੈਕਟਿਡ ਚੇਅਰਮੈਨ, ਦ ਡੈਪਟੀ ਚੇਅਰਮੈਨ, ਅ ਮੈਂਬਰ ਆਫ ਰਾਜ ਸਭਾ ਡੈਪਟਿਡ ਬਾय ਦ ਚੇਅਰਮੈਨ। ਕੌਣ ਕਰਦਾ? ਡੈਪਟੀ ਚੇਅਰਮੈਨ ਕੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉਦੋਂ? ਫਿਰ ਚੇਅਰਮੈਨ ਦੀ ਡਿਊਟੀਜ਼ ਨੂੰ ਕਰਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਅਗਲਾ ਕੁਐਸਚਨ। डिस्प्यूट्स रिगार्डिंग द इलैक्शन ऑफ प्रेजिडेंट एंड द वाइस प्रेजिडेंट आर सैटल। अगर कोई डिस्प्यूट हो जाता वा प्रेजिडेंट ते वाइस प्रेजिडेंट की इलैक्शन नूं लैके, तां फिर वो किहदे कोलों जांदा वो केस, कित्थे सैटल किया जा सकता है? इन द सुप्रीम कोर्ट, बाय द इलैक्शन कमीशन, बाय द पार्लियामेंटरी कमेटी, इन द सुप्रीम कोर्ट ऑफ हाई कोर्ट्स। किहदे विच किया जाता है? सुप्रीम कोर्ट दे विच ही सिर्फ। किहदे विच किया जाता है? सुप्रीम कोर्ट दे अंदर। ठीक है, किहदे विच? सुप्रीम कोर्ट दे अंदर। नेक्स्ट क्वेश्चन। एन इलैक्शन टू फिल अ वैकेंसी इन द ऑफिस ऑफ वाइस प्रेजिडेंट अकरिंग बाय द रीजन ऑफ हिज डेथ, रेजिग्नेशन और रिमूवल हैज़ टू बी हैल्ड इन। अगर वाइस प्रेजिडेंट ਜਾਂ ਤਾਂ ਰਿਜ਼ਾਈਨ ਕਰ ਦਿੰਦਾ ਜਾਂ ਉਹਦੀ ਡੈਥ ਹੋ ਜਾਂਦੀ ਜਾਂ ਉਹਨੂੰ ਹਟਾ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਫਿਰ ਉਹਦੀ ਵੈਕੈਂਸੀ ਨੂੰ ਕਿੰਨੀ ਦੇਰ 'ਚ ਫਿਲ ਕਰਨਾ ਹੈ? ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ ਵੈਕੈਂਸੀ ਕਿੰਨੀ ਦੇਰ 'ਚ ਫਿਲ ਹੁੰਦੀ ਆ? ਇੱਕ ਵਾਰੀ ਤਾਂ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਬਣ ਜਾਂਦਾ ਵਾ, ਜਾਂ ਫਿਰ ਚੀਫ ਜਸਟਿਸ ਆਫ ਇੰਡੀਆ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਬਣ ਜਾਂਦਾ। ਪਰ ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਵੀ ਸਾਨੂੰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਐਕਚੁਅਲ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਲਿਆਉਣਾ ਹੁੰਦਾ। ਕੁਐਸਚਨ ਕਰਵਾਇਆ ਸੀ ਕਿੰਨੀ ਦੇਰ 'ਚ, ਦੱਸਣਾ ਇਹਦਾ ਆਂਸਰ। ਹੁਣ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦਾ ਕੀ ਹੈ? ਵਿਦਿਨ 6 months ਆਫ ਦ ਅਕਰੈਂਸ ਆਫ ਦ ਵੈਕੈਂਸੀ। ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਤੁਸੀਂ ਆਪਸ਼ਨ 'ਚ ਦੱਸ ਦੇਣਾ ਮੈਨੂੰ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦਾ ਕੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਵਿਦਿਨ ਅ ਈਅਰ ਆਫ ਦ ਅਕਰੈਂਸ ਆਫ ਦ ਵੈਕੈਂਸੀ, as soon as possible after the occurrence of vacancy, after the expiration of the term if the remaining period is less than 3 months। ਕੀ ਆਂਸਰ ਹੈ ਇਹਦਾ? ਪਤਾ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ? as soon as after the occurrence of the vacancy। ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ ਕਿੰਨੀ ਦੇਰ 'ਚ ਹੁੰਦੀ ਹੈ? ਮੈਂ ਹੀ ਦੱਸ ਦਿੰਦੀ ਹਾਂ। ਪਹਿਲਾ ਜਿਹੜਾ ਆਪਸ਼ਨ ਹੈ ਉਹ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੇ ਨਾਲ ਲਿੰਕ ਹੈ। ਪਹਿਲਾ ਆਪਸ਼ਨ ਕੀ ਹੈ? ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਲਈ ਹੈ ਕਿ 6 months ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ। ਠੀਕ ਆ। Who elects the vice president? वाइस प्रेजिडेंट ਨੂੰ ਇਲੈਕਟ कौन करता है? वाइस प्रेजिडेंट ਨੂੰ ਇਲੈਕਟ कौन करता है? The same electoral college which elects the president, members of Rajya Sabha and electoral college consisting of members of parliament at a joint meeting। कौन करता है? An electoral college consisting of members of parliament। ठीक है, ਆਪਾਂ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੇ ਕੁਐਸਚਨਸ ਨਾ ਨਿਗਲੈਕਟ ਕਰ ਦਿੰਦੇ, ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਨਹੀਂ ਸਮਝਦੇ, ਪਰ ਆਉਂਦੇ ਨੇ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਲਿਆ ਕਰੋ। ਦ ਰੈਜ਼ੋਲਿਊਸ਼ਨ ਫॉर ਰਿਮੂਵਿੰਗ ਦ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਕੈਨ ਬੀ ਮੂਵਡ ਇਨ। ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਿੱਛੇ ਕਰਵਾਇਆ ਕੁਐਸਚਨ, ਇਹਦਾ ਆਂਸਰ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਖੁਦ ਦੱਸੋਗੇ। ਅਤੇ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੂੰ ਕੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੋਰ? ਠੀਕ ਹੈ, ਕੰਸੀਡਰ ਦ ਫੋਲੋਇੰਗ ਸਟੇਟਮੈਂਟ ਰਿਗਾਰਡਿੰਗ ਦ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ। कंसीडर करनी आप फॉलोइंग स्टेटमेंट। द वाइस प्रेजिडेंट इज इलैक्टेड बाय द इलैक्टोरल कॉलेज कंसिस्टिंग ऑफ ऑल मैंबर्स ऑफ बोथ द हाउसेज ऑफ पार्लियामेंट। द कॉन्स्टिट्यूशन इज साइलेंट अबाउट अ पर्सन हु इज़ टू डिस्चार्ज द ड्यूटीज़ ऑफ वाइस प्रेजिडेंट ड्यूरिंग द पीरियड ऑफ वैकेंसी। प्रीवियस ईयर क्वेश्चन है भी CDS के पेपर च आया होया। किहड़ी स्टेटमेंट की है करैक्ट है ਇਹਦੇ ਵਿੱਚ कि वाइस प्रेजिडेंट ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਇਲੈਕਟ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ? ਇਲੈਕਟੋਰਲ ਕਾਲਜ consisting of all the members of both houses of parliament। The constitution is silent about a person who is discharged। ਕਿਹੜੀ statement correct ਹੈ? 1 only, 2 only, both 1 and 2, neither 1 and 2। ਕਿਹੜੀ correct ਹੈ? ਦੋਨੋਂ statements correct ਨੇ। ਇਹ ਮੈਂ ਹੁਣੇ ਦੱਸਿਆ ਕੀ ਕੰਸਿਸਟ ਹੁੰਦਾ ਵਾਈਸ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲਈ। ਠੀਕ ਹੈ, ਕੌਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਕੀ ਸਾਇਲੈਂਟ ਹੁੰਦਾ, ਉਹ ਪਰਸਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ who is discharged the duties of the vice president during the period of vacancy। ठीक है, अगर वाइस प्रेजिडेंट की वैकेंसी आ जाए, कॉन्स्टिट्यूशन में कुछ नहीं लिखा कि अगर वो जगह कौन आएगा। जिवें प्रेजिडेंट का तो लिखा होया कि वो जगह वाइस प्रेजिडेंट आएगा, चीफ जस्टिस आएगा, वाइस प्रेजिडेंट बारे नहीं लिखा।
ਨੈਕਸਟ ਕੁਐਸਚਨ ਅੱਜ ਦਾ ਆਪਣਾ ਲਾਸਟ ਕੁਐਸਚਨ ਹੈ A resolution for impeaching the president can be moved after at least 14-day notice signed by ਅਗਰ ਆਪਾਂ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਦੀ ਇੰਪੀਚਮੈਂਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅਤੇ ਉਹਦਾ 14 days ਨੋਟਿਸ ਆਪਾਂ ਭੇਜਦੇ ਹਾਂ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੂੰ ਕਿੰਨੇ ਮੈਂਬਰਸ ਉਹਨੂੰ ਸਾਈਨ ਕਰਨਗੇ ਕਿੰਨੇ ਮੈਂਬਰਸ ਲਈ ਨੋਟ ਲੈਸ ਦੈਨ 50 ਮੈਂਬਰਸ ਆਫ ਦਾ ਹਾਊਸ ਨੋਟ ਲੈਸ ਦੈਨ 1/3 ਆਫ ਦਾ ਟੋਟਲ ਮੈਂਬਰ ਆਫ ਦਾ ਹਾਊਸ ਨੋਟ ਲੈਸ ਦੈਨ 1/4 ਆਫ ਦਾ ਟੋਟਲ ਮੈਂਬਰ of the house at least 100 members of Lok Sabha and 50 members of Rajya Sabha ਕੀ ਆਨਸਰ ਹੋ ਸਕਦਾ ਪਤਾ not less than 1/4 of the total member of the house not less than the 1/4 of the total member of the house ਹੋਪ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਦੀ ਲੈਕਚਰ ਵੀ ਸਮਝ ਲੱਗਿਆ ਹੋਏਗਾ ਬਾਕੀ ਲੈਕਚਰਸ ਵਾਂਗਨ ਅਗਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਡਾਊਟ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਵਿੱਚ ਕਮੈਂਟ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ ਜਾਂ ਕੋਈ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਟੌਪਿਕ ਡਿਟੇਲ ਵਿੱਚ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹ ਇੰਪਰੂਵਮੈਂਟ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਲੈਕਚਰਸ ਵਿੱਚ ਉਹ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਇੰਪਰੂਵ ਕਰਾਂਗੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਹਰ ਆਉਣ ਵਾਲੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਟਾਈਮ ਟੂ ਟਾਈਮ ਮਿਲਦੀ ਰਹੇ ਅਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਲਾਈਕ ਕਰੋ ਸ਼ੇਅਰਿੰਗ ਇਜ਼ ਅ ਗੁੱਡ ਹੈਬਿਟ ਅਤੇ ਆਪਣੇ ਲੈਕਚਰਸ ਨੂੰ ਪਿਛਲੇ ਲੈਕਚਰਸ ਨੂੰ ਵੀ ਕਵਰ ਕਰੋ ਠੀਕ ਹੈ ਗੁੱਡ ਨਾਈਟ ਟੂ ਆਲ ਹੋਪ ਆਪਾਂ ਕੱਲ੍ਹ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਲੈਕਚਰਸ ਦੇਖੇ ਹੋਣਗੇ ਠੀਕ ਹੈ ਬਾਏ ਬਾਏ